हेलो दोस्तों, प्रणाम, राधे राधे। कैसे हैं? आशा करता हूँ आप लोग अच्छे होंगे। दोस्तों एक सोहर गीत है दोस्तों, आप लोगों को अच्छी लगेगी। लाइक शेयर सब्सक्राइब करना और कमेंट में लिख के ज़रूर बताना दोस्तों कैसे लगी वीडियो, और अपना प्यार दुलार हम पर बनाए रखना। आंगन में भइले धाना बड़ी सुंदर हो, हे घुंघटा उठाई पियवा देखई ता धाना बड़ी सुंदर, धाना बड़ी सुंदर हो। जिनी के उघर के जिनी के बर्तन माजूता जिनी बर्तन माजू जिनी के घर से आंगन माता जिनी बर्तन माजू जिनी बर्तन माजू रानी जिनी के मारा सोइया चुनरिया धूमिल हई हई चुनरिया धूमिल हई हई रानी जिनी के मारा सोइया चुनरिया धूमिल हई हई चुनरिया धूमिल हई हई के करी हई घर से आंगन माता के ना बर्तन माजी हई ताके ना बर्तन माजी हई हो के करी हई घर से आंगन माता के बर्तन माजी हई ताके ना बर्तन माजी हई हो। राजा के ही सीझई राम रसैया चुनरिया हमारी बची है चुनरिया हमारी बची है राजा के ही सीझई राम रसैया चुनरिया हमारी बची है चुनरिया हमारी बची है। मैया करी हई घर से आंगना बहिना माजई बरतन बहिना माजई बरतन हो। मैया करी हई घर से आंगना बहिना माजई बरतन बहिना माजई बरतन हो। रानी भौजी मारी सीजी हई सैया चुनरिया तोहरी बची है चुनरिया तोहरी बची है हो। रानी भौजी मारी सीजी हई सैया चुनरिया हमारी बची है चुनरिया हमारी बची है। सासू ता बुढ़िया डकरिया ता ननदी ससुरई तिनी ननदी ससुरई तिनी हो। सासू ता हई मोरी बुढ़िया ता ननद ससुरई तिनी ननद ससुरई तिनी हो। राजा जेठा
क्षमा कर